जी भांचा। हाँ जी। मैं तो सुने हमर गाँव पर बाबा आइस हे जी। हाँ, आइस हे। चल तो ओकर ठी जाबो जी, दुख दर्द पर दूर करत हे। हाँ जी। अभी जानत हस बीमारी अइसे। हाँ। चला तो जाबो। चली जाबो। चला। ओकरा बर फूल दू चार टोर लेंगे जी। दू चार टोर लेंगे। उठाइए ना। हेलो, हाँ, मोबाइल बाबा स्पीकिंग। हाँ, हाँ, यहाँ सब दुख दर्द के इलाज हो जाथे। हव। हाँ, के झन आत? दू झने का? ठीक है, ठीक है, भेज दो, भेज दो। ठीक है, मोबाइल बाबा सबके इलाज कर। ओह नो! ठीक है, ठीक है, चलो। ए बेटा डब्लू, दू ठी ग्राहक आत हे रे, जा मुँह टांग रबे, जा, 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 मुँह टांग रबे, जा ना, मुँह टांग रबे, जा, का होता, जा रे मुँह टांग, जा, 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 का होता, हाँ। तोर ऊपर सदा बने। ये बाबा के? हाँ, बाबा के कस लागत हे। बाबा। बाबा, हे बाबा, हमर दुख दर्द ला, ते समस्या ला हमर। सिट डाउन बेटा हो, सिट डाउन। समस्या के दूर कर। सिट डाउन, हाँ बेटा हो, बैठ जाओ, बैठ जाओ। का प्रॉब्लम हे बेटा? बाबा ला बता रे। हे बाबा, हाँ। मोला कोई लड़की भाव नहीं देथे। एक ठी रहिस जो हमर बचपन वाला हे, अच्छा। जो कि धोखा के दे दिस। हाँ। बचपन वाला प्यार वाला भूल नहीं जाना, जानत हस। हाँ। बस वही वाला हे। समस्या हे, एको ठीक से सेट नहीं होथे। हाँ। ओकर यानी कि समस्या। तोर कहे के आधार में तोला लड़की सेटिंग करना हे। हाँ, बस, हाँ। तब मोर नाव तो जानते हस, मोर नाव हवे मोबाइल बाबा। मोबाइल बाबा, हाँ, जानत हँव। तो ते इंस्टाग्राम चलात हस? इंस्टाग्राम तो नहीं चलाए बाबा। तत्काल डाउनलोड कर। अभी डाउनलोड करिहँव बाबा। अभी कर। हाँ। अभी घर जाके तत्काल ते हाँ बाबा। इंस्टाग्राम ला डाउनलोड कर। हाँ। ओकर बाद ते जतको टूरी मन ला ते फॉलो मार। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। रातों रात तोर ठी लड़की मन के भंडारा हो जाए। ठीक है बेटा, तोर कल्याण हो जाए। ठीक है। तोर का समस्या हे बेटा? मोर समस्या, 7 दिन ले पानी गिरत हे। अच्छा। अच्छा, काम बूता नहीं होत हे। हाँ, समझ गए बेटा, समझ गए। बहुत बारिश गिरत हे, तुंहर अंग पानी ह गिरत हे। हाँ। जेकर वजह से तो कुछ काम धंधा नहीं बनत हे। हाँ। घर द्वार चुहत हे। बहुत से गांव घर में पानी हर बुड़ गे हे, बाढ़ के समस्या आ गे हे। मैं तोर दुख दर्द ला समझ सकत हूँ बेटा, समझ सकत हूँ। तो ये मोबाइल हे तोर? हाँ, मोरे। अच्छा, तो मोर समस्या ये हे। हाँ। मोर चड्डी ह नहीं सुखा। पानी के चलते तोर चड्डी ह नहीं सुखा हे? हाँ। यही तोर समस्या हे? हाँ। अरे, ते बेइज्जती करत हस मोर? नहीं बाबा, नहीं। ये का तोर चड्डी के समस्या लेके आबे मोर करा? ये मोबाइल वाला बाबा हे। त का बेटा तोर यही चड्डी के समस्या हे? हाँ। त फिर ते तोर चड्डी ला तोहर घर के चूल्हा पाट में सुखा देबे। हाँ। ओकर झांझ में तोर चड्डी सुखा जाही। हाँ। फिर आगी गिरे कि करा गिरे, तोर चड्डी हर कभू नहीं भीगे। हाँ। ठीक है, तोर समस्या के समाधान निकाल दो। हाँ। ते अब जा सकत हस बाबा आराम करे। बाबा के मोबाइल के चोरी। ओम भट स्वाहा।